This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो आज के घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। गोड़ी गांव के गोठान ला लेके भाजपा अउ कांग्रेस के बीच म होइस विवाद। दोनों पार्टी करत हे अपन अपन दावा। रायपुर के तीर मंदिर हसौद के गोढ़ी इलाका म गौठान में आज भाजपा अउ कांग्रेस कार्यकर्ता मन के बीच में झड़प हो गिस हे। ये झड़प म भाजपा के कार्यकर्ता हरिन वर्मा ह घायल हो गिन। अइसे बताया गे कि गोठान के फोटो खींचे अउ वीडियो बनाए ला लेकर विवाद होइस हे। एकर पहिली आज भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ दूसर कार्यकर्ता मन गौठान के बदहाली ला लेके पत्रकार वार्ता करिया रहिन हे। फेर एकर पहिली भाजपा कार्यकर्ता अउ कांग्रेस कार्यकर्ता मन के बीच में विवाद हो गिस हे। एकर कारण तनाव के स्थिति पैदा हो गे रहिस हे। भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ संगठन महामंत्री ओपी चौधरी ह किहिन कि कांग्रेस ह गौठान के नाम म घलो भ्रष्टाचार ला बढ़ावा देवत हे। छत्तीसगढ़ आज भ्रष्टाचार का गढ़ बन गया है। कैसे कोयला घोटाला उजागर हुआ, शराब घोटाला उजागर हुआ, चावल घोटाला उजागर हुआ, और जब ये सरकार बनी तो नरवा, गरवा, घुरवा, बारी का बड़ा बड़ा ढोल पीटा गया। सरकार ने अपना ड्रीम प्रोजेक्ट मुख्यमंत्री भूपेश बघेल ने बताया, और आज जिस प्रकार से गौठान के हालात हैं, छत्तीसगढ़ की जनता के संसाधन को कैसे दोनों हाथों से लूटा जा रहा है, छत्तीसगढ़ की गरीब जनता के साथ कैसे अन्याय और अत्याचार कांग्रेस पार्टी की सरकार कर रही है, ये इसका जीता जागता उदाहरण है। भाजपा के गोठान विवाद म कांग्रेस घलो अपन डहार ले जवाब दे हवय। कांग्रेस के कहना हे कि भाजपा के आरोप म कोनो किस्म के तर्क अउ आधार नइ हे। वो स्थानीय जनता अउ स्थानीय ग्रामीण मन ला बेबुनियाद ढंग ले बरगलाए के कोशिश करत हे, जेखर ले कांग्रेस के सरकार ला बदनाम करे जा सके। प्रदेश कांग्रेस के प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह कहिन कि गोढ़ी के गोठान म चारा पानी के पर्याप्त व्यवस्था करे गे हे। उहें, भाजपा के नेता मन ला पहिली अपन सांसद मन के गोद लिए गांव म जाके देखना चाहिए कि वो गांव के आज 5 साल बाद का हाल हे। उहें, प्रधानमंत्री द्वारा गोद लिए गे गांव ला घलो जाके देखना चाहिए कि उहां कतका विकास होए हे। कांग्रेस के प्रवक्ता के कहना हे कि यदि भाजपा नेता मन अपन सांसद के गोद लिए गांव म जाही, तो कांग्रेस ओकर खर्चा उठाए बर घलो तैयार हे। देखिए, गोढ़ी गांव की जनता ने भारतीय जनता पार्टी को आईना दिखाया। एक बार फिर से भारतीय जनता पार्टी कृत्रिम मुद्दों पे, बनावटी मुद्दों के आधार पे, झूठे आरोप के आधार पर राजनीति करना चाह रही थी। कल से पत्रकारों को सनसनी ढंग से सूचनाएं दी गई कि बड़ा खुलासा किया जाएगा रायपुर से 25 किलोमीटर दूर। रायपुर से 25 किलोमीटर दूर गोढ़ी गांव में गए गोठान दिखाने के लिए। गोठान की सारी व्यवस्थाएं चाक चौबंद थी। भारतीय जनता पार्टी के लोग गांव वालों को जबरिया आरोप लगाने के लिए बाध्य कर रहे थे। गांव वालों ने उसका विरोध किया। छत्तीसगढ़ की जो गोठान व्यवस्था है, आज पूरे देश में उसकी तारीफ हो रही है। मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश जैसे राज्य इस योजना को अपने यहाँ अंगीकार करने के लिए बैठे हुए हैं। कर्नाटका और हिमाचल की जनता ने इस योजना के आधार पर अपने यहाँ सरकारें बदल दी। भारतीय जनता पार्टी के नेताओं को यही पीड़ा हो रही है, इसलिए सरकार को बदनाम करने के लिए सनसनीखेज तरीके से इस प्रकार का कार्यक्रम आयोजित कर रहे हैं, लेकिन जनता खुद जवाब देने के लिए तैयार है। और इस प्रकार की हरकतें यदि बंद नहीं करेंगे तो इनको जगह जगह ऐसी विरोध का सामना करना पड़ेगा। भारतीय जनता पार्टी को अपने सारे सांसदों के गांव को भी देखना चाहिए और प्रधानमंत्री के द्वारा लिए गए गांव को भी एक बार जाना चाहिए। आवश्यकता पड़ेगी तो टिकट का खर्चा हम उपलब्ध करा देंगे चंदा करके। एक बार वो जाके देखें, सांसदों के द्वारा जो गोद लिए गए गांव थे, उनकी क्या दुर्गति हो रही है, प्रधानमंत्री के द्वारा गोद लिए गए गांव की कितनी दुर्गति। कांग्रेस के स्पष्टीकरण के बाद भाजपा अउ कांग्रेस के बीच म गोठान ल लेके नवा किस्म के विवाद शुरू हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार राष्ट्रीय राजमार्ग म आज बिहनिया होए दुर्घटना म छह झन मनखे मन के होइस मौत अउ 20 से ज्यादा झन होइन घायल। रायपुर बलौदाबाजार राष्ट्रीय राजमार्ग म आज एक खतरनाक हादसा में छह झन मनखे मन के मौत हो गे। एमा पांच महिला अउ एक लइका शामिल रहिस हे। ये पूरा परिवार के सदस्य मन छट्ठी के कार्यक्रम में शामिल होके घर लौटत रहिन हे, तभी इनखर पिकअप गाड़ी ला ट्रक ह ठोकर मार दिस। ट्रक के टक्कर ले 20 से 25 झन मनखे मन घायल घलो होइन हे। गंभीर रूप से घायल मनखे मन ला जिला चिकित्सालय बलौदाबाजार म भर्ती कराए गे हे। ये घटना पलारी थाना के गोड़ा पुलिया के तीर म होइस हे। पुलिस ह ट्रक ड्राइवर के तलाशी करत हे अउ मामला के जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। नर्सिंग दिवस के उपलक्ष्य म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कार्यक्रम म शामिल होत किहिन कि कोरोना काल के कठिन बेरा म नर्स मन अपन घर परिवार ल छोड़ के कतकोन मरीज मन के करिन हे इलाज अउ बचाइन हे जान। छत्तीसगढ़ नर्सिंग एसोसिएशन डहार ले मनाए गे नर्सिंग दिवस के कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि कोरोना के बेरा म नर्स मन जउन प्रकार ले सेवा करिन, ओखर दूसर उदाहरण कहूं देखे ल नइ मिले। मुख्यमंत्री ह किहीन कि नर्स बहिनी मन अइसन सेवा करिन कि अपन घर, परिवार अउ कतको निजी जिम्मेदारी ल छोड़ के मरीज मन के जान बचाए बर दिन रात एक करके उनखर रक्षा करिन हे। अइसन सेवा के भाव कोनो और पेशा में आज तक देखे बर नइ मिले हे। मुख्यमंत्री किहीन कि नर्सिंग के जुड़े सदस्य मन कोरोना के पहला, दूसरा अउ तीसरा लॉकडाउन के बेरा म घर और अस्पताल अइसन सेवा करिन हे, जेन में आज तक के कोनो उदाहरण भारत में देखे बर नइ मिले हे। कतकोन मरीज मन केवल नर्स के सेवा के सेती ही अपन जान बचाए में सफल होइन हे। ए बेरा में नर्सिंग एसोसिएशन डहार ले मुख्यमंत्री ल अपन ज्ञापन घलो सौंपे गिस, जेकर पर मुख्यमंत्री ह सहानुभूतिपूर्वक विचार करे के भरोसा दिवाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। एती आम आदमी पार्टी ह शराब घोटाला बर कांग्रेस पार्टी ल घेरिन अउ नेता मन ह आरोप लगाइन कि ये घोटाला म कम से कम 10,000 करोड़ ले ज्यादा के घोटाला होए हावे। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी अउ प्रदेश प्रवक्ता सूरज उपाध्याय ह आज पत्रकार वार्ता म राज्य में शराब घोटाला के कुछ और तथ्य ला उजागर करे के प्रयास करिन। पत्रकार वार्ता म सूरज उपाध्याय ह बताइन कि कइसे एक वीडियो म शहर में अवैध शराब के कारोबार ला देखे जा सकत हे। ए विषय म सूरज उपाध्याय ह किहिन कि केंद्र सरकार के एजेंसी प्रवर्तन निदेशालय ह पाछू दिन म शराब घोटाला ले जुड़े कतकोन झन ला गिरफ्तार करे हे अउ करीबन 2000 करोड़ रुपया के शराब घोटाला के मामला उजागर करे हे। आम आदमी पार्टी के प्रदेश प्रवक्ता के आरोप रहिस हे कि ये घोटाला करीबन 10,000 करोड़ ले ज्यादा के हो सकत हे। ए विषय म सूरज उपाध्याय ह बतइन कि पाछू 4 बछर म शराब घोटाला में कतकोन किसम के वारा न्यारा करे गे हे। शराब घोटाला ईडी के माध्यम से आप लोगों के सामने है और ईडी तो एक बहुत बड़ी संस्था है और पिछले 4.5 साल के बाद अभी कुछ दिन पहले उस शराब घोटाले को लाई, लेकिन आम आदमी पार्टी इसको लगभग 3 साल से उजागर करने का प्रयास कर रही थी और यहाँ की सरकार या केंद्र सरकार या जो भी इन्होंने सीवीसी में, केंद्रीय सतर्कता आयोग में, जहाँ भी शिकायत की, किसी ने नहीं सुना। और ये घोटाला जो 9720 करोड़ का बता रहे हैं, अगर इसकी अच्छे से छानबीन की जाए तो ये घोटाला उससे डबल का भी हो सकता है। आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष ह किहिन कि यदि अवइया चुनाव ले पहिली कांग्रेस सरकार ह अपन चुनावी घोषणा पत्र के वादा के बारे में कोनो स्पष्ट बयान नइ देथे, तो ओला जनता के बीच में जाके अपन बात ला रखना पड़ही और जनता अवइया चुनाव में ओला बने असन सबक सिखाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा के खिलाड़ी मन मुख्यमंत्री ले करिन आभार। छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म गांव गंवई के खेल ला जोड़े बर दीन बधाई। प्रदेश म पाछू दिन म होए छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म बेमेतरा जिले के कतकोन खिलाड़ी मन जीत हासिल करे रिहिन हे। ए खिलाड़ी मन आज मुख्यमंत्री के बेमेतरा प्रवास के दौरान उनला धन्यवाद देके उनसे मुलाकात करिन अउ किहिन कि छत्तीसगढ़ी ओलंपिक म उनला स्कूल के खेल के बेरा म जोन मौका मिलिस हे, तेखर ले उनखर प्रतिभा में निखार करे के भी उनला अवसर मिलिस हे अउ एखर सेती अवइया दिन म राज्य स्तरीय अउ राष्ट्रीय स्तर के खेल म उनखर सफल होए के संभावना बाढ़ गे हवय। ए खिलाड़ी मन मुख्यमंत्री के ए पहल ला सार्थक बतात हुए किहिन कि छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल म कतकोन किसम के पारंपरिक खेल और आधुनिक खेल ला शामिल करके खेल के समय म नवा किसम के शुरुआत करे गे हे। छत्तीसगढ़िया ओलंपिक म प्रथम स्थान खिलाड़ी मन ला 1000 के मान से अउ द्वितीय खिलाड़ी मन ला 750 के मान से अउ तृतीय खिलाड़ी मन ला 500 के मान से नगद राशि प्राप्त होइस हे। ओखर लिए हमन भूपेश बघेल काका ला धन्यवाद देथन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ पटवारी संघ के हड़ताल आज ले शुरू होगे। वेतन विसंगति ला दूर करे के संगे संग पदोन्नति करे के मांग रखे हे। छत्तीसगढ़ राजस्व पटवारी संघ ह अपन आठ सूत्री मांग ला लेके आज ले अनिश्चितकालीन हड़ताल शुरू कर दे हे। पटवारी संघ के पदाधिकारी मन के कहना हे कि पाछू कतकोन घांव ओमन मन अपन मांग ला लेके आंदोलन कर चुके हे, फेर राज्य सरकार डहार ले कोनो किसम के आश्वासन नहीं मिले के बाद ओमन ला अभी एक घांव फेर से हड़ताल करे बर मजबूर होना पड़िस हे। पदाधिकारी मन किहिन कि आठ सूत्री मांग म सबले बड़े मांग वेतन विसंगति दूर करे के हे, जउन मांग लंबा समय ले अभी तक के लंबित हवे। उहें, वरिष्ठ पटवारी मन ला घलो आज तक के ग्रेड तनख्वाह के लाभ नहीं मिले हे, न ही ओमन के पदोन्नति के मांग ला पूरा करे गे हे। हमारी मुख्य मांगें हैं, जो वेतन विसंगति दूर किया जाए। हमको जो है 2400 ग्रेड पे दिया गया था, उसमें अभी तक सीनियर लोगों को कोई फ़ायदा नहीं हुआ। और उसके अलावा अतिरिक्त प्रभार का, अतिरिक्त हल्के का भत्ता दिया जाए। स्टेशनरी भत्ता हमको विगत 12-13 साल पहले हमको दिया गया, तो वही अभी भी वही रेट चल रहा है, तो उसमें हमारी जो है बढ़ोतरी, इवन जो स्टेशनरी भत्ते के लिए सीएम साहब बजट में भी पास किए थे, उसको भी अभी तक रोक के रखे हैं वित्त विभाग वाले। और उसके अलावा विभागीय कार्यों में जो छोटी मोटी त्रुटियां होती हैं, उसमें पहले विभागीय जांच कर लिया जाए, विभाग के अधिकारियों द्वारा जांच कर लिया, उसके बाद एफआईआर वगैरह ली जाए। छोटी छोटी उसमें त्रुटियों में डायरेक्ट एफआईआर दर्ज कर लिया जाता है। इस तरह से हमारी आठ मांगें हैं टोटल, और आठ मांगों के लिए हम लोग हड़ताल पे आज बैठे हैं। पहली घांव 15 दिन में एक बार एक दिवसीय हड़ताल करके पटवारी संघ अपन मांग के ज्ञापन दे रहिन हे। फिर आज सरकार डहार ले कोनो किसम के कार्रवाई नहीं होए के बाद आज एक घांव फिर पटवारी मन हड़ताल करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। ग्राम पंचायत के ग्राम पटेल संघ ह मुख्यमंत्री ल दीन ज्ञापन अउ किहिन कि हमन ल नियमित कर्मचारी बनाया जाए। छत्तीसगढ़ ग्राम पटेल संघ अपन छह सूत्री मांग ल लेके मुख्यमंत्री ल ज्ञापन सौंपे हे। एमा कहे गे हे कि छत्तीसगढ़ के जोन ग्राम पटेल मन हे, ओमन ल शासन से मान्यता दे जाए। ग्राम पटेल के मृत्यु होए के स्थिति म ओखर परिवार के सदस्य ल ही पटेल बनाए जाए अउ प्रदेश अध्यक्ष के सहमति ल ओमा अंतिम माने जाए। संगे संग ग्राम पटेल ल ग्राम पंचायत के पदेन सदस्य घलो बनाए जाए अउ ग्राम पटेल ल जतका भी शासन अउ प्रशासन के योजना हे, ओमा नियमित रूप से समिति में सदस्य बना के शामिल करे जाए। समिति के यहू मांग हे कि ग्राम पटेल ल देश के अन्य राज्य के तरह से पूरा काम करे के सुविधा मिलना चाही अउ ओला मासिक पारिश्रमिक अउ मानदेय की व्यवस्था कलेक्टर डहार ले करे जाना चाही। मुख्यमंत्री ह ए मांग ऊपर विचार करे के आश्वासन दीन हे। आज है छत्तीसगढ़ शासन के मुख्यमंत्री भूपेश बघेल, वो हमर पटेल मन के साथ बहुत बड़ा धोखा करे हे, बहुत बड़ा धोखा करे। हमर मन के जो मांग ल जो पूरा करिस, पूरा करे के बाद परिवर्तन कर दे गिस, ओकर वजह से हमन सीएम के साहब के विरोध में आज, मुख्यमंत्री कांग्रेस पार्टी के विरोध में हमन आज प्रेस कॉन्फ्रेंस लेथन हमन, ताकि हमर प्रेस कॉन्फ्रेंस माध्यम से मुख्यमंत्री जाने कि हमर मन के जो अधिकार ल वापस ले, ओकर परिणाम ल खुद भुगत ही। हमर मन के मांग छे ठो हमर मांग रहिस हे, ओमे बजट में मानदेय राशि ग्राम पटेलों को प्रति 3000 प्रति माह देबो करके सीएम साहब घोषणा करिस। घोषणा करे के बाद 14/3 के फिर संशोधन कर दिस कि ये मासिक नहीं है, वार्षिक है। तो हमन पटेल मन के अधिकार इतना बड़े छीने हे, तेकर नाम से हमन बहुत दुखी हन और नाराज भी हन। और आने वाले समय में सामने अभी विधानसभा चुनाव है, विधानसभा चुनाव कांग्रेस पार्टी के विरोध में टोटल प्रचार प्रसार करेंगे और कांग्रेस पार्टी ला चाहे कोई भी तरीका से हो, वो पूरा हराए के कोशिश करेंगे। चाहे ओकर बाद में हमर संग में सात आठ संगठन अउ जुड़े हे, वो मन भी हमर साथ में साथ देबर तैयार हे। हाँ, हमर मांग अगर यथावत रख दी तो फिर हम लोग कोई परेशानी नहीं, हम बिल्कुल साथ देबे सरकार के। अगर नहीं करिस तो फिर विरोध में आना, मतलब विरोध का चीज होथे तो मुख्यमंत्री घलो जानथे। लड़ैया आदमी वो, लड़ैया आदमी हमू मन, हमन ऐसे नहीं, हमको चूड़ी पहनी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। एती जहरीला शराब पिए ले तीन झन आदमी के होगे मौत। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह पीड़ित परिवार मन ले करिन मुलाकात। ये घटना हरे चांपा जांजगीर जिला के। जांजगीर चांपा जिला के नवागढ़ थाना के क्षेत्र रुकदा गांव म काली जहरीली शराब पिए ले तीन ग्रामीण मन के मौत हो गे रिहिस हे। ये मामला गरमाए के सेती नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह तुरते रुकदा गांव म पहुंचिन अउ उहां पीड़ित परिवार के सदस्य मन ले चर्चा करिन अउ पुलिस प्रशासन ले घलो चर्चा करिन। ए बेरा म नारायण चंदेल ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार के नेतृत्व म शराब के बिक्री के संगे संग बड़े पैमाना म अवैध शराब के बिक्री घलो होवत हे, जेमा गांव के क्षेत्र म कोनो किसम के निगरानी आज तक देखे बर नइ मिले हे। इही पाय के अवैध शराब पिए ले कतकोन मनखे मन के मौत अब तक के हो चुके हे। आज जांजगीर चांपा विधानसभा क्षेत्र के नवागढ़ के पास ग्राम रोगदा में तीन नौजवानों की शराब पीने से मौत हो गई है। यह घटना अत्यंत ही दर्दनाक है, दुखदाई है और मृतक परिवारों के प्रति हम अपनी गहरी शोक संवेदना व्यक्त करते हैं। शासन और प्रशासन से मांग करते हैं कि इस शराब पीने के कारण जो मौत हुई, तीन लोग असमय काल के गाल में समा गए, इसके लिए कौन दोषी है? और इसके लिए जो भी दोषी है, चाहे वो शासन का व्यक्ति हो, प्रशासन का व्यक्ति हो, उसके खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई की जानी चाहिए। इस पूरे घटनाक्रम की उच्च स्तरीय जांच किया जाना चाहिए। हमारा स्पष्ट मान्यता है कि छत्तीसगढ़ की भूपेश सरकार, छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार इस अवैध शराब का जो कारोबार चल रहा है, जिसके कारण जहरीली शराब बिक रही है और जो मौत का पैगाम लेकर के गांव-गांव में जा रही है, ये घटना भी उस जहरीली शराब की परिणति है। तीन परिवार उजड़ गए और इसके लिए भूपेश बघेल की सरकार दोषी है, छत्तीसगढ़ की कांग्रेस सरकार दोषी है। और भूपेश बघेल जी को, जो यहाँ के मुख्यमंत्री हैं, 50-50 लाख रुपए का मुआवजा उन परिवारों को देना चाहिए। इसलिए देना चाहिए कि जब उत्तर प्रदेश में कोई घटना होती है, यहाँ के मुख्यमंत्री भूपेश जी अपने आकाओं को खुश करने के लिए वहाँ 50 लाख रुपए जब मुआवजा दे सकते हैं, तो छत्तीसगढ़ में गरीब परिवारों के लिए क्यों नहीं दे सकते? ए विषय म श्री चंदेल ह किहिन कि अवइया दिन म ए मामला म राष्ट्रीय स्तर पर शिकायत करे जाही अउ गांव के लोगन मन के जान बचाए बर सरकार अउ प्रशासन से मांग करे जाही कि दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। शंकराचार्य जी के प्रकट उत्सव 16 जून ले मनाए जाही। ये बेरा म रायपुर म होही समाज सेवा के कई ठन कारज। श्री गोवर्धन पीठ के शंकराचार्य स्वामी निश्चलानंद सरस्वती के 81वां जन्मदिन के मौका म रायपुर में उनकर प्रस्थान होवइया हे। संगे संग ए बेरा म कतकोन समाज सेवा के कार्यक्रम घलो होवइया हे। ए विषय म पीठ परिषद आदित्य वाहिनी आनंद वाहिनी के अध्यक्ष नवनीत तिवारी ह आज पत्रकार वार्ता म बताइन कि स्वामी निश्चलानंद सरस्वती महाराज के 81वां प्राकट्य महोत्सव अवइया 16 जून के होवइया हे। ए बेरा म सेंट जेवियर्स स्पोर्ट्स अकादमी के भूमि पूजन करे जाही, संगे संग कतकोन सामाजिक कार्य ल घलो करे जाही। एमा आदि शंकराचार्य जी के जौन भी सिद्धांत रहिस हे, ओला पालन करत स्वामी निश्चलानंद सरस्वती महाराज के प्राकट्य महोत्सव ला मनाए जाही अउ समाज सेवा के कतकोन कार्य ल घलो वही दिन ले शुरू करे जाही। पूरी पीठ के शंकराचार्य भगवान स्वामी निश्चलानंद सरस्वती जी महाराज जी का मंगल पदार्पण 10 जून को रायपुर में आगमन हो रहा है और 11 जून को एक कृष्ण मूर्ति एकेडमी, स्पोर्ट्स एकेडमी नरधा गांव में, जो रायपुर में स्थित है, वहाँ का भूमि पूजन 11:30 बजे गुरुदेव शंकराचार्य भगवान जी के हाथों होना है। और वहाँ पर जो आपका भवन है, वहीं निवास भी करेंगे। उसके उपरांत गुरुदेव 16 जून को 10 से लेकर, वैसे 12 जून से लेकर 16 जून तक आप निवास करेंगे श्री सुदर्शन संस्थानम शंकराचार्य आश्रम, जहाँ पर कि गुरुदेव भगवान का प्राकट्य दिवस मनाने जा रहे हैं हम लोग भव्य रूप से, राष्ट्रोत्कर्ष दिवस के रूप में। वहाँ पर प्रातः सत्र में रुद्राभिषेक का कार्यक्रम रखा गया, जिसमें 3000 व्यक्ति उस अनुष्ठान में भाग लेंगे जनहित के लिए। और महिलाओं का भी शोभा यात्रा, 5100 मातृशक्ति वहाँ पर शोभा यात्रा में भाग लेंगे। और 11:30 बजे गुरुदेव भगवान शंकराचार्य जी का स्वस्थ मार्गदर्शन, संपूर्ण विश्व को संदेश भी जाएगा वहाँ से और उनका मार्गदर्शन भी प्राप्त होगा। और इसी क्रम में ही 17 तारीख को गुरुदेव भगवान का बाहर उनके यात्रा का प्रवास बंद होगा। और इसमें भारत के सहित नेपाल से भी पूरे राष्ट्रीय स्तर पर इस कार्यक्रम में भाग लेने के लोग हजारों की संख्या में उपस्थित हो रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के समाचार। काली फेर नवा समाचार लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health. Utlangha news, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue court का बाबू काम बोलता है। मिलो ओखर से, जेन जीना सिखा दय, नवा रद्दा दिखा दय। हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।